सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 10 दिसंबर हे, मानवाधिकार दिवस। बिहार बोर्ड इंटर के परीक्षा 1 फरवरी से त मैट्रिक के परीक्षा 14 फरवरी से आयोजित करत। रिजल्ट अप्रैल के पहिला सप्ताह में दे देवल जायत। अब कोर्ट के बाधा टल गेल। बिहार में तय समय पर 18 आउ 28 दिसंबर के करावल जायत निकाय चुनाव। हिमाचल प्रदेश में सीएम के नाम पर खींचतान हो रहल हे। अगिला बच्छर माने 2023 में मलमास लगे के चलते सावन 2 महीना के होयत। सांसद विधायक फंड के 50% राशि अब स्कूल कॉलेज के विकास पर खर्च करता। सुप्रीम कोर्ट कहलक कि कॉलेजियम के बात सार्वजनिक न कैल जा सके है। आईजी अमित लोढ़ा हो सका निलंबित। मैडोस तूफान के चलते तमिलनाडु में स्कूल कॉलेज बंद करे पड़ल। ताजमहल से हर बच्छर गायब हो रहल है बेशकीमती पत्थर। अमेरिका के हवाई द्वीप स्थित दुनिया के सबला बड़गर सक्रिय ज्वालामुखी मैना लोआ उगिल रहल है लगतरिये लावा। अब लोग सुन सकाहथन हिंदी में अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन के भाषण। अभिनेता देव जोशी समेत 8 लोग चंद्रमा के सैर जल्दी करतन। जनता दरबार में कल गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन 300 फरियादी के फरियाद सुनलन। ओटीए गया में 22वीं पासिंग आउट परेड के पूर्व संध्या पर कैडर देखौलन करतन। आज 61 गो सैन्य अफसर ओटीए देश के करल जाए समर्पित। गया जिला में पंचायत के खाली 166 सीट पर उपचुनाव 2 फरवरी के करावल जाए। अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश के साथ तीसरका वनडे मैच आज। पहिलका T20 match में ऑस्ट्रेलियाई महिला टीम भारतीय महिला टीम के 9 विकेट से हरौलक। वेस्ट इंडीज के खिलाफ ऑस्ट्रेलिया पहिलका पारी में बनौलक 7 विकेट पर 511 रन। फीफा वर्ल्ड कप में क्रोएशिया ब्राजील के हरा के त अर्जेंटीना नीदरलैंड के हरा के सेमीफाइनल में जगह बनौलक। आज पुर्तगाल के मुकाबला मोरक्को से त फ्रांस के मुकाबला इंग्लैंड से होए। जहां तक मौसम के सवाल है, सबला बेसी ठंडा गया जी में पड़ रहा है। तापमान 7.6 डिग्री रिकॉर्ड कर गए। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।